माए। लो, थारे खातर बनाना शेक बना दिया। कोनी पीणा मन्नै। क्यां तै कोनी पीणा? अर मन्नै कै बार तेरे तै न्यू कह रखी है कि जब भी मैं इस घर तै बाहर जाऊं या बाहर तै इस घर में आऊं, तो अपणी या मनहूस शक्ल मेरे स्यामी मत ना लेके आया कर तू। तो मन्नै इसा के कर दिया? अर मैं तो थारे तै कदे कुछ कहती भी कोनी, अर थारा काम भी ना करूँ इब। के काम करे तू? तू जिस दिन की इस ढूंढ में आ री है ना, कोई बरकत कोनी होण लारी म्हारै। अर एक पल की इस घर में शांति नहीं है। क्यों? तू बड़ रही है, तन्नै करवा रहेगा सारा खेड्डू। अर लिकड़ जा उरे तै, टंटा मिट जागा। के ना लिकड़ै ना, अर ना मरै या। किसी बात करण लाग रहे हो थम, थमनै थोड़ी बहुत भी शर्म ना आती न्यू कहती हाणा? शर्म करते करते 3 साल काट दी। लुगाइयां के ताने भी सुणू हूँ, अक कद गीत गवाओगी? 3 साल होगे किते गोदी ना आंगळी, बांझ किते की। अर ना अपणे बाप का तक में ल्याई। मेरे छोरे के कर्म फोड़ने थे तो ना, नर था किते की, मर क्यों ना जाती? तो माँ, इसमें मेरी गलती है के, मेरी औलाद ना होती तो? ना, म्हारी गलती है। तड़के ही लाग जा रोण में। एक बात बता, तन्नै आड़ै खाण नै अच्छा जापा रह्या है। अरे लोगां की लुगाई जिदे भाज जाए तीसरे दिन, तू भी भाज जा, पां ठा जा, हम कह देंगे इसका कोई यार यूर था। अरे, ओ, शर्मा ले। अरे लुगाई, तन्नै शर्म कोनी आवै? अरे इस बिराणी जाई नै दुखी कर राखी। क्यों? मन्नै शर्म क्यां खातर आवै थी? मन्नै क्या कर दिया ल्यार ए? एक बात तो सै बाबू, आजकल तेरे कान ज्यादा नहीं बाजण लागे। घर में जब माड़ी ही बात हो जाओ, जिदे बीच में आके खटकेगा। ओड़ै बैठ्या बैठ्या रहा कर, ठीक रहोगा। अरे ओ बेटा, मैं किसे बिराणा खातर कोनी कहूँ, थारे भला खातर कहूँ, ये दो हाथ जुड़ा लो, इस घर में यो काम ना करो। मैं जोड़ लूं तेरा हाथ है, मन्नै इसतै मुक्ति दुआ दे किमे न किमे। अरे कुकरे कुकरे ले दे के 5-4 लाख दे द्यां। अरे ब्याह की ल्याया था तू, मुक्ति नै के दिक्कत सै इस बहू कै? दिक्कत है, दिक्कत सै। खूबी के सै इसमें न्यारी ए? बाबू, या मेरी गेल चालती सुथरी कोना लागती। या जिद गलत जा है ना, बाहर के न्यू सोचैं या इसकी छोरी होगी। अरे ना तो इसकी गेल्या मेरी हाइट मैच, ना इसकी गेल्या मेरी बोलगत मैच है, कुकरे भी कोनी। बाबू, ना तो इसमें जवानी दिखै, ना कुछ और, इसमें सीधा बुढ़ापा दिखेगा। बेटा, इतनी बढ़ बढ़ की बात ना करै, इस तेरी माँ कान देख ले, मैं भी तो इसनै राखी होगी। क्यों, राखण नै मेरे में के कमी सै, बता दे। वो तो मन्नै ही बेरा है। बाबू, मेरी वजह तै ना लड़ो थम। अर माँ, जो थम इतने दुखी हो रहे तो मेरे घेटी में गूठा दे दो, बाबू नै भी क्यों कहण लाग रहे हो? हाँ, मन्नै जेल में अरे, मन्नै जेल में गिरवा दे तू, हैं? ना बना ऐसा। या तो चाहवै न्यू सै, नौकरी लाग ग्या ना, इसनै सुहांदा कोन्या। अच्छी ढाल जाणू तेरा बाप नै, पाटी धोतणी आला ना। वो न्यू सोचै है, अगर मेरी छोरी नै कोई मार देगा ना, तो 10-20 लाख रुपये लेण जोगा हो जाऊंगा मैं, अर मेरा टेम कट जाएगा। न्यू कोनी पार पड़ै, कमाए तो पार पड़ेगी। थम सारी हाण मेरे बाप तै क्यों पोंच्या करो? उसनै के बिगाड़ दिया थारा? अरे नाश तो उसे नै कर रख्या है। मेरा सुसरा तीन चक्कर काट गया था, फिर भी उरै आके न्यू बोल्या, मैं तो मेरी छोरी नै ब्याहूं, तो इसे ढूंढ ब्याहूं, क्योंकि और तो था ही तो कोनी। हैं? औरां तै हटी कोनी तू। नाश उन कोनी कर राख्या, या तेरी नौकरी करै सै, दो आने के बाप रे, इतना बात आण लागी। तो ये नौकरी पै क्यों दांदा गेर राख्या है, कि और ही सवेरे लाग जा टेसू गेरण नै। बाबू, ये तू ओड़ बैठक में जाओगा, ओड़ तू छोड़ के आऊं तन्नै मैं। के बात, छोड़ण नै मन्नै बैठक कोनी पावै? ए, नहीं पावै तो क्यां खातर बीच में बोलण लाग रह्या तू? अरे, उरै बैठण नै कोनी देता, नहीं गाल में जुलूस काढ राख्या, जुक्की डोलियां पर के देखै सै। फिर देखण दे, लोगां का हमनै लेके खा राख्या, अक हम डरां सां। म्हारा घर, हम चाहे लड़ो, घुलो, मरो, कटो। ये लोग सवेरे 4 बजे लग जे गू खाण नै, बताओ, पसरी में डांडे, ओड़ै तो कोनी जांदा तू। लोग गू खांदे दीख गे तन्नै, आपनै शर्म आवै सै के? जा आगै तेरे दफ्तर संभाल ले, जाके ड्यूटी कर ले। और आज का बाद में देख लिए। ये देख ले। ये मेरे तै स्यामी आके किमे तन्नै बोल भी दिया ना, जान तै मार दूंगा। हाँ, और चली जा उरै तै, कट जा तेरी, रहण दे। देखे राजी कोनी तन्नै मनहूस नै मैं। अरे चल्या जा, रहण दे तू। जा सही हो तो और क्या, आड़ै बैठेगा इबे, तड़के ही पहली दर्शन हो जां इसके। माँ। हाँ। राम मंदिर देख बात सुन। चल। ये बोड़िया कद कद मार खागी। इनका तो रोज का काम हो गया। थारे घर क्यां तै बात कर ले, को दिन उड़ै बिक जा, अण्डा पंडा छुटा ले। बाबू, उड़ै बैठे तै के मेरी पार पड़गी? अर मेरा बाप बेचारा कितने दिन बिठा लेगा मन्नै उड़ै? ये के बेरा इन्हें के शिक्षा लाग जा, तेरा कर्म सुधर जा। आड़ै रही तो रोज जूत बाजणा सै। इब तो माँ नै ना कती हद पार कर दी। इब इसमें मेरी गलती है के मेरी औलाद ना होती? हर ये कहूँ तो बेटा, मेरी भी मानदे कोनी ये। और मेरे बाबू नै जिस इज्जत गेला मैं भेजी थी ना, अगर उड़ै जाऊंगी तो इसे इज्जत गेला जाऊंगी, न्यू बेइज्जती करवा के ना जाऊं। ठीक सै बेटी, न्यू कह एक समझदार की मर हो सै। तू तो इस बड़ नीची खींचे सै, राणी सींगां माटी ठा राखी सै। हाँ बता, के कहो था, क्यां खातर बोल के ल्याया सै? टाडण ना ही रहा करे। मैं न्यू कहूँ, कोई बला टालनी हो ना, तो उस तै राम तै बात करनी पड़े, दिमाग तै काम लेणा पड़े है, वा न्यू टलै कोनी। तो तू बता दे ज्ञानी। ज्ञानी? मन्ने तो सारा ज्ञान सै, लेकिन मेरा तो कोई यूज तो ना करता। मैं न्यू कहूँ, इस तै मीठी मीठी बोल के ना, अर इसने अपना पीहर खंदा दे, अर फेर ल्यावां कोनी साली रांड ने। ठीक सै, सीधे बात तो सही कहो। तलाक के कागज भेज दूंगा माँ। अर मन्ने एक जगह बात कर रखी है, बढ़िया छोरी है, मेरी गेल्यां खूब काम करे है, बिना दिन तो अच्छी तनख्वाह ल्यावैगी। अच्छा। हाँ। फिर तो ठीक कहो सै, फिर इसने भेज दियो करने। किम्मे करे, या मन्ने उल्टा होनी इस घर में नहीं पानी चाहिए। कोई बात ना, तू चिंता ना करे, तन्ने कोनी पावै या, इसने भी भेज दूंगी मैं। ठीक है तो। जा तू ड्यूटी पर। बात तो सही कही ढींगर ने। सही है, बराबर की छोरी आ जाएगी, नौकरी लागी लूगी बहू, मेरे भी न्यू हो जाएगी। हाँ, मेरा छोरा भी लाग रहा अर बहू भी, अर इसकी रात कट जाएगी। बेटी देख, डरे मत ना। देख, मैं लुगाइयां के ताने सुन सुन के जमा दुखी हो रही हूँ। अर ज्यादा तेरे ते किमे कह दूँ, ना तो तू मन्ने अपने छोरे ते भी घणी अच्छी लागे है। बहुत लाड करूँ मैं तेरे। अर तू न्यू कहती ना, अक मन्ने घरां जाणा है, मेरे बाबू की याद आवे है, उसकी आसंग कोन्या। ना माँ, मैं किते ना जाऊँ, आड़े रहूंगी मैं। गलती होगी मेरे ते, आज पाछे ना कहूँ घरां जाण की। देख बेटी, सासू धर्म की माँ हो सै, अर तू मेरे ते डरे मत ना न्यू, मैं तन्ने राजी होके भेजूँ थारे घरां। तेरे बाबू धोरे जा आ, मिल आ उस बूढ़ा आदमी ते, वो भी तेरी बाट देखे है। साची माँ, आया था के मेरे बाबू का फोन? मैं भी कई दिन तै उन्हें बहुत याद करूँ। मेरे धोरे भी फोन आया था तेरे बाबू का। दोबारा, एक्शन। हाँ बेटी, मेरे धोरे भी फोन आया था तेरे बाबू का। न्यू कह था, चौधरण घणे दिन होगे सविता ते मिली, भेज दो ना एक बै। अर तू जा, तन्ने लेण मैं खुद आऊंगी, उस कुत्ता ने कोनी भेजूं। सच में आओगी ना माँ तू? बावली बेटी, तू क्यों चिंता कर रही है? मैं घालूं सूं ना, तो ल्याऊं भी मैं मेरी बेटी ने। अर वार हो जाएगी तने, इस बाहर आली मोटर ते चली जा। फिर वार सबेर तने बेरा है, मोटरां का कोई टेम कोनी अपने, के बेरा किस टेम आओगी। फिर जाऊँ ना मैं? हाँ जा, तैयारी कर ले, घाल ले लत्ते लुत्ते, तने छोड़ आऊंगी अड्डे तक मैं। ठीक है माँ। लिकड़ ल्यो, इब घणी देर होगी, घर नै भी चालना सै। इब तो घणी बैठी भैंस, बैठी रहेंगी, के जा सै, आराम तै बैठी सूं मैं भी। कोई जोहड़ में बड़ भी ना रहा, कढ़वा ए लेंदी तो। मैं बड़ जाऊं फिर? थाम कोड भाई? तेरा ध्यान तो कोनी। जोहड़ में के दिखा है तने? भैंस। तेरा बाप का सर सै, कड़े सै भैंस? दिखा मन्ने। ये बैठी रे, देखिए, दिखदी कोनी के? तेरा आँख्यां में फर्क हो गया। अपनी भैंस घरां पहुंच रही है और काढ के जूत उरे मारण लागूंगा मैं तेरा। अपनी भैंस घरां पहुंच गई, फिर यो पानी में के दिखे है? किसके ख्यालां में खो रही है? किसे काम में ध्यान रह सै, कोनी रहंदा। तो ध्यान करके बैठी सूं, मैं तो इनका ही निशाना बांध रही सूं। मैं कहा, ये अपनी ये भैंस है, मन्ने के बेरा ये और एक किसकी भैंसां ने हेरेगी तू? किस गैल जूत बजवाओगी? तो इनका पिछाण थोड़ी सै, ये अपनी ये भैंस है, इसे सींग उनके सै। तू बुढ़ी होगी, तन्ने अपनी भैंसां की पिछाण कोनी। शर्म कर ले, जोहड़ पे बैठे सां, किमे किमे कहण लाग रहा, देख क्यूकर लोग देखदे जां अपना कहना। चुप चुपाली खड़ी होगी और घर कानी हो ले। कल कहिए, भैंस ना खोलती घर ना, ठाली बैठी रह सै, कती ना खोल के ल्याऊं। इब इनके सामी पिटेगी। हाँ, इस बात का तो मन्ने बेरा सै, मार तो देवेगा, शर्म तो रहे कोनी रही। बेरा ना के है? बेरा सै। 10 नंबर की यार, आगे नै हो ले। फिर इतना थाम आए, किसी को हाथ बुलावा भेज देंदे, माँ। अरे तू जा है कि भेजूं बुलावे तेरे? नाल लाग रही ने, आँख ना काढे, ना कल भैंसां ना ल्याऊंगी खोल के ना। आगे नै हो ले। सारी रांड आड़े छाती फूकण लाग रही। के करां बेटा, शुरुआत में घणे धोक पूजा करी गई, देवते माने गए, अर इब सारे धोकणे पड़े हैं, करां भी के, छोड़े भी ना जांदे न्यू। एक तो उस नीला नै कह दे, इस अपना डंड के ले जा गाड़ ते। अरे कही तो थी, माई ने परे सी खड़्या कर लिया करो भाई, और दिन मेरे भी लागी। लागी की बात कोनी, ये तो जमा बारणा हिरण हो रहे हैं, कोई बात थोड़ी है माँ। इब गाड़ी भी ल्याऊंगा, गेट ने चौड़ा करवाऊंगा मैं। कोई बात ना, मैं कह दूंगी, आराम ते हटा लेंगे इसने, ट्राली परे ने खड़ी कर लेंगे, उनका घणी जगह सै। अरे एक बात कहूँ के, जा तू तो भीतर। चल। कोई बाहर की लुगाई आवे ना, घणे कान ना लाण दिए। कदे या ता करवा दे तू पहला ही। एक तो उसकी सुसरी ने दिमाग खराब कर दिया, पहला तो हाँ भरे थी, पाछै नाट गी। अरे कोई बात नहीं, भाई बात बेरा कोनी के कढ़ाई लाग रही है अपनी तो। और मैं इसने एकली किते घालूं कोनी, गेल जाऊंगी, किमे काम होगा तो। एक बात कहूँ के, इसका बाबू सोने की अंडी देने वाली मुर्गी है। अच्छा। भाई तो सही कहनी, 3 किल्ले हैं इसके। फिर सब किमे इसे का सै, इसका सै तो अपना सै। बस, बिकवा दूंगा मैं तो 6 महीना भीतर भीतर, चिंता ना करे तू। तेरे होंदी मन्ने के चिंता सै, और बड़ा बेटा रहे बराबर का। बाबू ने इस बात का बेरा ना लगना चाहिए। ले, तेरे खातर लासी लेके आई थी, पी लिए। देख, टिंडी भी पड़ा है। कोई बात नहीं, घी तो मैं कम ही खाया करूँ, अच्छा कोन लगदा। वो तो सुथरी तो घणी है तू, तू तो ले। इतने रुपये? माँ नै आण दे नी, फिर दे दे। तेरी शक्ल देख के तो ये थोड़े से हैं, तू तो इतनी सुथरी, रुपये थोड़े। ये तो मन्ने जाई तक कोन दिए थे, जाते जाते सब्जी ले जानी सै। ठीक है बेबे, बता दूंगी माँ ने, 500 रुपये देगी। माँ तै के बताने हैं, या तो तेरी वार फेर सै, तू अपने धोरे राखिए। फिर भी बताना तो वही है, मेरे धोरे किस तरह राख सकूं? ना, ना, तेरी सासू तो के करेगी, बता के धर ली अपनी अलमारी में। ठीक है, और चाय बनाऊं के? ना, ना, राम राम चाची। राम राम। के जा रही थी चाची? मैं तो घर ना आई अर तू पाई ए कोनी। ए, मैं दूध लेने चली गई थी, फिर के बात होगी? तेरी दुरानी थी ना घर में? वो तो माँ। अच्छा, बतलाई सै कोनी? चाची, तू बतलाण की बात करे सै, दुख सुख की सारी बतला लिए। अर इसके बोल तै रस सा टपके सै, इसा जी करे है, बस सुनिए जाऊं, इसके धोरे बैठी रहूं। अच्छी बात सै बेटी, बतला ली तो, तेरी दुरानी सै। अर किमे चा पानी प्याई है कोन्या? ना, ना माँ, बना दी बेबे चा। ना चाची, चाह तो पींदी ए रहूंगी मैं, आणा जाणा लाग्या ही रहेगा। अर तो चाची एक बात तो सै, पहली तै तो घणी अच्छी अर सुथरी भी घणी सै। हाँ, हाँ, हाँ। अच्छा। तू नू कर, चाय बना ले रसोई में, जा। मेरा सिर दुखा रहा, ले दूध भी ले जा। आई चाची, बताई कोन के इसने, अक या दूसरा आ रही है? तो तन्ने यो जिक्रा इसका आगे करना जरूरी था? फिर चाची, मन्ने के बेरा था, इसने बेरा कोनी। थाम भी अच्छी बात करो, इतनी बड़ी बड़ी बात के लुक्या करे, एक ना एक दिन बेरा ही लागेगी। अच्छी बात है, पहला ही बेरा लाग जाए, इन्हें फिर दुख ना होगा। हो रहा दुख, जो या बात इसने सुन ली होगी, इसका समझ में सही आ गई होगी, अक के कहण लाग रही है, तो फिर म्हारा तो ढूंढ उजड़ जागा ने। सोच समझ के बोल्या करे हैं, अक्कल ले ले किमे बोलण की। तो चाची, मन्ने के सपने आवे थे, अक इसी सी बात ना करनी, आगे तो ध्यान राख लूंगी। हाँ, बाकी आण जाण ने मैं न्यू ना कहती कि ना आ जा, भाईचारा है, निभाणा तो पड़े है, आ जाया कर। मैं तो जाई तो आई थी, फिर तू पाई कोनी, मैं मखा थोड़ी देर बैठ लूं। मैं ठीक सै चाची चालूं हूँ, सब्जी आला चल्या जाएगा फिर। आ जाइए घर नै रे। जो दिन छिपदा जावे नी, जो धापा। न्यू ना डराया कर तू, इब ना पड़ जाऊं मैं नीचे। ओहो, के बात होगी मेरे लाडू? बता, मेरे तै डरेगी नी तू तो। फिर बोलना चाहिए भी मैं आ गया। अरे यार, ये तो छोटा मजाक था। आज है ना, बहुत ज़्यादा थकान हो गई ऑफिस में यार, बहुत काम था। ये एतवार की जो छुट्टी हो जाए है ना, या भी सुसरी लेके बैठण की हो है, कंटिन्यू काम चल ही जाए ना, तो थोड़ा ठीक रहो है। कोई ना, वे बात तो छोड़ो, मैं एक बात पूछना चाहूँ थारे ती। हाँ, हाँ, बूझ, एक क्यों, चाहे दो बूझ ले। मैं न्यू कहूँ थी, थारी भाभी आई थी, वा न्यू कहूँ थी, पहलड़ी बहू बढ़िया थी, मतलब थारा दूसरा ब्याह होया है? दूसरा ब्याह कोनी होया, वो बुआ का छोरा था और उसकी ब्याहता थी वा, और मेरे तू खामखा पल्ला लगा दी। मेरे तै 6-7 साल उम्र में बड्डी भी थी वा, माड़ा मूड़ा किम्मे कोनी घाली। बस उड़ै नू कहूँ थे भाई कोई सै कोनी, तो इसने थाम ले जाओ, उड़ै इसका जी लाग जे ना, और ठीक ठाक रहण लाग जे, तो इसका बेचारी का टेम कट जाएगा। तो मन्ने सोचा वहाँ सारी रिश्तेदारी कहवैं है, तो उनकी माननी पड़ी। लेकिन तमने ब्याह तो करया होगा, घर ना तो ल्याए होगे ना, उरे तो रही होगी। इसा किम्मे कोनी होया, उरे तो 15-20 दिन रही थी बस। जी, एक दिन रही हो, मतलब ब्याह तो ब्याह ही हो है, ये बात छोटी हो के? बताना तो चाहिए था तमने। मेरी बात सुन, देख, देख, मैं तेरे सर की कसम खाऊं हूँ, म्हारे बीच में इसा कुछ नहीं था कि जिसतै एक न्यू हो कि एक पति पत्नी का रिश्ता निभाया जा सके। जी कुछ हो जी ना हो, दुनिया की नजर में सब कुछ हो गया। या बात तमने पहले कहनी चाहिए थी। मैं नाटू थी के, फिर भी ब्याह कर दी मैं। इब यार एक बात बता तू मेरे ती, खामखाई दूसरे की सुन के टेंशन नहीं बढ़्या करे हैं। दूसरे तो न्यू सोचा करे, इनके घर में कुकर सी आग लगे, इनका कुकर सी रिश्ता टूटे। कोई दिक्कत नहीं, तन्ने मेरी गेल्या रिश्ता निभाणा ना, मैं जिसा हूँ तेरे स्यामी हूँ। जिसा हूँ नी, झूठ बोलिए तमने। अब बेरा नी के के बात लको रहे होगे, हैं? मने बाहर की दुनिया तै बात बेरा पटे, कम से कम ताम ही फूट पड़ो, के के हो रहा है, के के नहीं हो रहा है। यार, मने बेरा तो होना चाहिए सारी बातां का। तेरे घर ना रहूं, तेरे गेल्या रहूं, झूठ क्यों बोलो फिर? एक बात बताऊं तेरे ती, ये तू उसकी मान ले तो, तन्ने उसका साथ में जीना हो तो। क्यों मान लियूं मैं? उसने कही है, वा झूठ कोनी कही, सच्ची बात कही है, झूठ तो तमने बोल्या है। तो मन्ने जो सी बात थी, वा तेरे ती बता दी। इब इस बात ने तू किस तरीके से सोचा हो, तेरा काम है यार। या बात तो तमने बता दी, अब मैंने मान ली। एक बात बताओ, तड़कै नै कदे फिर वा किमे और बात बता जे, वा बात भी साची पावे, फिर के रहेगा? कितनी झूठ बोलोगे? यार, बाहर दुनिया की तू बात इस कान तै सुण अर दूसरे तै बाहर काढ दे। अगर माइंड में रखेगी ना, तो किमे न किमे नुकसान पक्का होगा। जद सुण्या जाया करे बाहर की बात इस कान तै अर उस कान तक, जद खुद नै सारी बातां का बेरा हो। आई समझ में? आज तो ये बता दी नी मैंने तेरे ती। बता दी। चल एक बार नीचे। अरे काम है तेरे तै। के काम है? उरे बता दो। देख कितना ठंडा मौसम है, कितनी ठंडी हवा चल है। दो घड़ी खड़ी हूँ, खड़ी रहने दे उरे। रात सैलरी मिली थी उन्हें, आजा, तेरे खातर भी कुछ लेके आया हूँ। अच्छा? हाँ। के लेके आया? फिर एक बात है नी, आज तै पल्ला गांठ बांध लियो, कदे भी झूठ नहीं बोलोगे कोई भी बात की। कोनी बोलूँ बाबा, आई शपथ। आजा। पक्का? हाँ, और उड़े जाके अपनी आँखें खुद देखेगी ना, तो एक अलग तै सरप्राइज लगेगा। और उड़े बता दूंगा ना, तो उसकी कीमत घट जाएगी। म्हारी तो जिंदगी खराब होगी। आइए, क्या बात है, स्वागत है आपका, स्वागत। पी के आए हो? ना, नहा के आ रहा हूँ मैं तो। तन्ने शर्म कोनी आंदी के? बेशरम है। हम बेशरम है? तेरै एबल शर्म है। इसी शर्म करण आली होंदी तो अपणा बाप कै रहंदी, तू क्यों आई उरे? बाप कै रहंदी? कोई छोरी आपके बाप के घर में खटाई है के? क्यों ले आया ब्याह के नै? हाँ, तो फिर वो बेशरम हो, सुसरी नहीं खटांदी अपणा बाप कै। तेरे कती दिमाग खराब हो गया, फालतू ना बोलै मेरे गेल्या, बाद में बात करूंगी, जिस दिया मुंह उतर जाएगा। मेरी बात सुन ले, साली तू मूत बता है, आ मूत पीणी है ला ली तने। और क्या, यो शरबत है क्या? शरबत है, हमें बनावां इसने, शुरुआत मेरे दादे ने करी थी इसकी। कैसे बनती है, इसका कैसे एंजॉय करना चाहिए। क्यों पी तने? क्या जरूरत पड़ गई? मन्ने नू पी, किसी ने मेरे ऊपर बोली मारी। के पीनी पड़गी, नहाण पड़ी जी, देर में कड़ा तार करी। देख ले माँ, तेरा बेटा ना दारू पी के आया यो। चुप साली, बीच में बोला, बात कट रही। माँ तो नहाने जा रही, स्नान कर रही, गंगा जल ले रही है। मैं तो गंगा जल की के बात होई, नहाऊं ना इब। और तू दारू पी के क्या करा है? दारू माँ की इसी तीसी कराऊं मैं, इतना टैलेंट मेरे में, और मन्ने नौकरी अपनी काबिलियत पे मिली, और साला वो अलबाद करके आपका फर्रा आगे लाएगा, मेरे को डिस्कनेक्टेड कर गया। अपणा लक्षणा होया है, जरूर तेरे में कमी रही होगी। कमी होगी, हैं? मेरे छोरे में कमी बताओ है। हाँ, ये बड़ी बात माँ, इसने नाश करया मेरी नौकरी का। नहीं तो तेरा छोरा ना नू बड़ा अफसर बनना था। जिस दिन तै इस घर में बड़ी है ना, सारे काम उल्टे होंदे आण लाग रहे सैं। उल्टे माँ देखी तू, सत्यानाश नहीं हो जाई ढूंढ का। माँ, मैं इसका फालतू क्या होगा, नौकरी छूट गई मेरे छोरे की। तू माँ, मैंने ऐसा क्या कर दिया? तू जा रे जा। ना। ना क्या अड़क के, बता क्या करांगी तेरा, हैं? छोड़ दे, मैं किते ना जाऊं, मेरे बाप ने उरे ब्याह के भेजी है, मेरी अर्थी जाओगी उरे तै। अरे फिर मैं के, मेरा बाबू ने चांद पे तो ठाया था, मैं भी तो जाम्या होगा, मेरा हक रहा इस घर में। मेरी बात सुन, मैं तन्ने बुआ कह दूं, फिर चली जाएगी? क्यों कह देगा तू बुआ? तेरे कहने ते बुआ बनूंगी के मैं? ओ तेरी के बांस न्यारी आओ है, शहजादी तू रहण दे ढाठा मारण ने। माँ, इंसान के जद उल्टे लाग जा ना, उसमें तो फिर सब ने बांस आया करे है। नुए या कर रही है। अरे या तो पत्नी है मेरी, इसने अपना धर्म निभाना चाहिए। अरे या देख ले सुसरी, स्वार्थी है माँ, लुगाई तो सही नहीं। मैं तो अपना धर्म निभाने लाग रही हूँ, और किस तरह निभाया करे है? मेरा नू धर्म निभाओगी साली तू। होण दे, भांडे भी म्हारे, हैं? कितनी फंडन से। कुछ नहीं माँ, या मेरे ती न्यू कह, तेरे नशे हो रे, तेरे पां कोनी टिकदे। अर इस पे खड़्या कोनी रह्या जांदा, फंड देख कितने करण लाग रही है, हैं? इसका तो इसा जी करे है, टेटुआ भींच दूं। हाँ। ना मर रहा, निरभाग। बे माँ, नाश कर दिया। या मरो चाहे ना मरो, तेरा बेटा तो मर गया। मन्ने के गलती कर दी माँ, जो मेरे मारण लाग रहे हो? के खोट कर दिया? सब क्यां नै खाएगी, वो के खाएगी? हमने कच्चा चाब ले, तू बुड़के भर ले, ला बुड़का भर। खा जाएगी। किते ना खांदी मैं। क्यों खाऊंगी मैं? तो एक काम कर, मेरे को खाणा खाणा, टेबल वगैरह लगा यहाँ पे, अच्छा तरीके से खाणा परोस मेरे लिए, ठीक है ना? चलो, चल, ठा इस बर्तन ने। आ गए ले। ये बात आऊँ के माँ, उसने भी कोनी छोड़ूं, साले नै जान तै मारूंगा, रोटी राटी खा के, चिंता ना करे। ए, क्या खातर पी के आया? माँ, गम भुलाने के लिए पी के आया हूँ मैं तो। मन्ने क्या शौक है पीने का, ठीक है ना? बाद में मिलते हैं आपां, बाय बाय। आगे अड़ रही है जमा। कड़ै ले जागा इन्हें भीतर। अर तेरे तै मैं नाटी थी, इसनै ना लेके आइए। तन्नै बेरा है कितना तेल पीवेगी, रोज का रोज खर्चा, पहला उग रहा है के? तू मन्नै एक बात बता दे, घर में कोई इंसान कोई चीज लेके आवे ना, किसे को तो खुशी होया करे, थारा रोणा क्यां तै पड़्या करे, मन्नै नू बता दे। खुशी जब होवेगी ना, जब मैं तेरे गेल चालूंगी, जब मैं राजी होऊंगी। तन्नै बेरा है, एक ही किस्त में है ना, घर बिक जागा यू, इसकी किस्त ना पूरी होवे। तन्नै बैठ की, मेरे गेल किते जाणा है ना, तो या सीट रही, बैठ पाछे, कोई नाटणिया नहीं है। अर फालतू एन टेन करण की जरूरत नहीं है, नहीं मारूंगा जूत काढ़ काढ़ की। फेर बताऊंगी, जो किस्त आले घर ना चक्कर काटेंगे। किस्त आले साले लाग गए हमारे, जद किस्त टाइम टू टाइम जांगी ना, क्यां तै आवेंगे उरे? तू उनका बटेऊ लागे था, जो चल्या गया ओड़ै कागज ठा कै नै, लिया आया बुआ। बटेऊ था जदे दे दी अगले नै, कदे घणी स्याणी बणदी हो ना। ठीक सै। माथा तोड़ी मत गेड़्या कर एक तो। बटेऊ का तो जब बेरा लागेगा ना, अक इन्नै माफ कर देंगे। अरे यार, तू दिमाग खराब मत करया कर। दिमाग तो तन्नै मेरा खराब कर दिया, तन्नै बेरा कितना तेल पीवे है। पीण दे, तेरे घर तै होगा तेल, पेट्रोल पंप तै मैं आप घलवाऊंगा, मेरे पीसे घालेगा। वो बिजली वाली स्कूटी सही है नहीं थी, नौकरी ना लाग रहा, खेती है जाणा था लेकै नै। सारी उम्र उस फटफटी पे काढ दूं, मेरे शौक पूरे ना करूं मैं। उस स्कूटी नै देख के कोई नू कोनी कहवै था, तू 7 किल्ले जमींदार सै। तेरा शौक तो यू भी होगा, अक दूसरी लुगाई ले आऊं, नू ना कहंदे लोग। अगर तू राजी है, तो यो काम भी कर दूंगा मैं तो। चुपचाप आला रह ले, ना मुंह बांगा कर दूंगी एक मैं। ओ तेरी गाय मेरी सुसरी, तू ही मारेगी म्हारै? ना, ल्या के देख तू दूसरी लुगाई, नू क्यूकर ले आवेगा? मैं खड़ी रे। तो कहवै क्यां तै है? फिर? अरे किमे ल्या के सोण सामण कर देगा वो, के सत्या सत्या काढ्या करे, रोणा मत गेड़ उरे। इसे से ना छोरी करा करे, तेरी बेबे धोरै फोन कर दे, वा आवेगी। इब इसका खर्चा के है, वा आवेगी जब टूम मांगेगी जब बताऊंगी तन्नै। ले तो आया इसनै। साइड हो। ल्याणा आसान ना होंदा। हाँ। जा, साइड हो ले, मैं आपे कढवा ल्याऊंगा इस पर सतिया। किस पर ल्याओगा? छोरी धोरै जाऊंगा और तेरी बेबे धोरै जाऊंगा मैं। तो याड़े बुला ली ना उसनै। काम कर अपना। बेरा ना कौन सा मथन का सै। बेला भरी पीण लाग रही सै। फिर तेरा के दुख सै? मेरी खातर राखी सै कोनी? क्यों? तेरे खातर क्यां खातर बणाऊं थी? उड़ै हांडी जा ता साला का आगै पाछै, घर नै काम कोनी किमे। अरे तो टाइम पास करण खातर उड़ै बिक जा सूं, तेरे के दुख सै? इब घरी चाह पाणी भी कोनी मिलेगी? चाह पाणी मिलेगी, नाटक होए कोनी। घेर में जाके डांगरां नै संभाल लिया कर, यो काम तो बस का सै तेरा, कर सकै है? अक जमा ए ठाली बैठ के टूक खाणे सैं तन्नै। इब सारी उम्र ये करी जाऊंगा के मैं? तो फिर मैं भी बैठ जाऊंगा हाथ पै हाथ धर के नै। घर संभाळण का काम हो सै बड्डी लुगाई का, ये तो चौधर में पां तू ही मारै थी। ले बाबू, बच रही है थोड़ी सा। ठीक बेटा, तेरे दे दिया बहू ही स्याणी। हाँ, बहू स्याणी, घणी ना स्याणी ल्या राखी सै। अरे चाह की घूंट तो प्या दे सै टेम पे, तेली ढाळ न्यू तो कोनी, घरी आंदी देख की माणस नै दुख रावै। सदा की याए प्यांदी आवै है, मन्नै तो किमे काम घर में करया ही कोनी, अर जै ना आच्छी लागदी तो लिकड़ जाऊं इस ढूंढ तै। मन्नै के किमे कही सै, फालतू बोलण लाग री, छोटी सी बात का बतंगड़ बणावै सै। तो तू ए कहवै है, अर वो भी उस बहू कै आगै, अक या स्यामी बोलै। आगै नहीं, इसमें के चोरी सै? मेरी चौधर चाले करदी ना, इतना मेरा में 85, 87 न्यू वजन रहंदा, 62 किलो पे ल्या दिया तैं। रोटी कोनी मिलदी तन्नै, 62 किलो पे ल्या दिया। आधी बार भूखा राखै सै तू, अर रोटी दे जिद भी घुड़की दे सै। ये तो पहले है ना झूठ बोलणिये मर जाया करते, इब ताप भी ना चढ़े। या बात सही कह सै तू। इब न्यू सोच ले, मेरी खातर सै अक तेरी खातर। तेरे खातर कहूँ हूँ, सत्यानाश की। अर उम्र गेल है ना, वजन भी घटेगा अर भूख भी कम लागेगी। बुढ़ापा आ गया, इब जवान कोनी रह्या तू 16 साल का। अरे बुड्ढा तो तू आई थी, उसे दिन हो गया था मैं तो। ठीक सै ना, घणी स्याणी ना बणै, अर घणा जोर वो ही लगाए करे जिसमें कमी हो, उछले ना। मेरे बाप की माथा में की फूट रही थी जो तेरे ब्याह दी, अर उस छोरे की नौकरी छूट गई, सारा करया धरया तेरा ए सै। ले, यो इल्जाम भी उल्टा मेरे पे ही लगावै सै। अरे मैं न्यू चाहूँ के मेरे छोरा की नौकरी छूटे, फिर वो तेरी सिखा का कारण हो रहे सारे काम, तेरी मानी उन छोरे। अर जो बुरे कर्म करेगा ना, उसने आड़े ही भुगत के जाणे पड़ेंगे। तू सारे अच्छे काम करे सै, मैं तो सत्संग में जाऊँ सूं, पड़्या रह। अरे सत्संग में रांड के ल्याओगी, उड़ै तो कोई संत महात्मा जाया करे। अरे भीतर की काली जाल तू, सत्संग न्यारी देखै सै, गरीब बूढ़ा भूखा बैठा रहो चाहे, उसकी जात कोन पूछे, सत्संगण देखी या। बेबे, तू पूछण तो लागी, मैं बता के तो राजी कोन थी, पर के करूँ, मजबूर हूँ, बताणी पड़ेगी सारी बात। बेबे, मन्नै तेरे में उम्मीद दिखे, तू सच बता सके। अरे इस घर में के बात बणी? बेबे, जो सविता थी ना, उसकी कोई गलती ना थी। कितनी बढ़िया बहू थी बेचारी वा। ये रोज उस पर अत्याचार करदे, काम भी करदी बेचारी, फिर इनकी मार भी सहन करदी। वा जिस इस घर में आई थी ना, जब तो त्रिलोक नौकरी लग गया था, अर उनने इतनी टॉर्चर कर दी वा, इतनी टॉर्चर कर दी। अर घर तै लिकड़न पर उन्नै बेचारी नै जमा मजबूर होणा पड़्या। वा तो बेचारी इन्नै घर नै बिठा दी, अर उसकी जगह तन्नै ले आए। अच्छा, यो तो न्यू कहवै था, वा तो किसी और की ब्याहता थी, मेरे तो गेल्ला लगाई थी, अर तू किमे और बताण लाग रही है। किमे पल्ले ना लगाई, पूरे गाजे बाजे के गेल्ला उसका बाबू ने धूमधाम तै ब्याह करया था उसका। अच्छा, या बात थी, फिर ये झूठ क्यों बोले बेबे? उसके बेचारी के बालक कोनी होवै थे, बेरा नी तो इनकी कमी के कारण, बेरा नी उसमें किमे कमी थी। बेबे। इस बात का तो मन्नै भी कोन बेरा। के बता सकूं, फिर ये झूठ क्यों बोले, इस बात का भी कोनी बेरा पटे। चंपा, मैं तो तन्नै भी याए सलाह देऊँ हूँ, इनकी ज्यादा मार ना खाइए। तेरे बाबू नै बता दे अर चली जा इस घर तै, फायदे में रहेगी। बेबे, न्यू किस तरियां चली जाऊं? मेरे पेट में इसका बालक है, जे इब चली गई तो किते जोगी ना रहूंगी मैं। देख चंपा, मेरा फर्ज था तेरे तै बताणा, जो मन्नै बता दिया। इब तू जाणै अर तेरा काम जाणै। हाँ, बाकी तेरे घरक्यां तै ना एक बार सलाह जरूर ले लिए, एक बार सारी बात बता दिए उनतै, अक मेरे गेल के बण रही सै। बेबे, तन्नै ये बात पहले क्यों ना बताई? आंदे बता देंदी। मैं तो के जरूरी था मन्नै उरे पड़े रहना? मैं चंपा उसे टाइम बताणा चाहूँ थी तेरे तै, के करूँ, तेरी सासू आगी बीच में, अर वा न्यू बोली, या काम ना इब किमे ना बता रखा, इसतै ना बतावै। चंपा, संभाल अपणा आप नै। अर देख, तू याड़ै बैठ के ना रोवै, रात होण लाग रही है, तेरी सासू आगी ना, तो म्हारा भी कलेश हो जागा घर में। तन्नै गेट तै ही छोड़ के आऊँ। न्यू रोण तै काम ना चालै। गई तो गई कड़ै आज वा, रात होगी। किते जाया भी ना करे बिना बताए तो। बेरा ना कड़ै ढूंढ। माँ, मन्नै एक बात बता, मन्नै थारा के बुरा करया था? बेरा नी के के बात थमनै लुको राखी है। के हो गया? जे मन्नै सारा सच बता देऊं तो फिर के हो जा रे? सच? किसा सच? ये बता, पहलड़ी बहू आप तै गई थी, थमनै काढी थी। ना देख बेटी, रो ना, इसी किमे बात कोनी। अर तन्नै मैं इसी लागू सूं के, मन्नै किमे ना कही। जो सी बात है वो बता देनी फिर, इसी बात ना है तो। के पर रामायण चला रखी फिर? महाभारत चालू कर दी। क्यों रोवै है? सांझ का सीला मर गया कोई म्हारै? हाँ, मर गया। जितने तक, हाँ, मार ले जितने मारने हैं तन्नै। पर अरे तू न्यू बता, या तो मूर्ख आदमी नै पता है कि जब सूरज ढल जाता है, अंधेरा हो जाता है, तो हमें हंसी खुशी अपनी नाइट बितानी चाहिए। ये बता, पहलड़ी लुगाई नै तन्नै तलाक दे दिया, जो दूसरी ले आया। के क्यों दिया तलाक? हमें जाणदे नहीं किसे सांग नै, म्हारी मर्जी में तलाक हो गया, हो गया। अच्छा। हम कानून नै नहीं मानते, के सांग है? तड़कै तू मन्नै भी कह सकै ये बात। तो कोई दिक्कत नहीं, मेरी इच्छा होगी ना, मैं तीन शादी करूंगा, चार करूंगा। अरे डट जा, चुप हो जा। कती शर्म ना आए थारै, खिलवाड़ समझ राख्या के यो? हाँ, समझ राख्या है। हम तो नहीं समझांगे। तू बोल मना, के मुंदड़ पाड़ेगी? डट जा। वा साली ने बाप की धौंस दिखा दी, पैटी धोतनी आले की, हैं? उस पर म्हारा पुंदड़ नहीं पाट्या, और ना सुसरी का ब्याह होण दूं, और मैं तो दूसरी कट ते नहीं ले आया। शर्म कर ले, उस भगवान तै डर ले। कौन भगवान? कदे न कदे न्याय जरूर होगा। मैं तो सारे मंदिरां में हांड आया। चुप हो जा। मन्नै तो क्यों चुप हो जाऊं माँ, के कमी है मेरे में? तो यो तो पी रहा है, तू क्यों इतनी बोलण लाग रही है? फिर इसकी तो आदत हो रही है रोज की पीण की। अच्छा, इसका मतलब हम बेवड़े हैं? है बेवड़ा। अच्छा, माँ, पाणी सिर तै ऊपर जाण लाग रहा है और मेरी सांस बंद होण लाग रही है, मैं मरने की नौबत पर हूँ, तो मैं खुद नहीं मरूंगा, उससे पहले किसी को मारूंगा। डट जा तू। के करके छोड़ेगा तू, न्यू तो बता दे। के चाहो थाम मेरे तै? सच्चाई है जो सी बात क्यों नहीं बताओ थाम? तो उरे ना, ये बात मुद्दा वाली आई। तो एक काम कर, तेरे बाप तै बात कर, our new कह तीनों किल्ले मेरे नाम करवा, और उसको बेच बेच के एक तो शहर में मकान लेंगे नी मम्मी जी, और एक बढ़िया फैक्ट्री लगाऊंगा मैं, मेरे को बड़ा आदमी बनना है। सही कहवैं थे लोग, तू है लालची। अर मैं कदे भी ना कहूँ मेरे बाप नै ये बात, ना बेचूं किल्ले, ना कराऊँ तेरे नाम। के कह रही तू? छोड़ दे। साली। अरे टै, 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 टट्टी ही चुप कोनी होवे। छोड़ दे, मर जाएगी। बोली। मरगी, सो रही है चैन की नींद साली, कटकी रहन दे। ये तीसरी लेवांगे माँ, तीसरी। यो के कर दिया रांड? हाँ? यो आ गया। बेटी बरगी थी बहू। मार दी, हाँ? ये सिलाई हो जाएगी के तेरा? मन्नै के करया? मन्नै तो किम्मे कोनी करया। अरे सारा किमे तैं करया सै। एक बात सुन बाबू, तन्नै पौए पौए पीण की जरूरत हो ना तो मैं ल्या दूंगा। देख, तेरी भी दारू उतर जाएगी और तेरा भी घमंड उतर जाएगा। तमने ही बेरा पटेगा जंगलियां में देखोगे सीधे। और मैं तन्नै न्यू कही थी, जिस घर में लुगाई की चालै ना, वो घर बसे नहीं करे। मानी कोनी रांड आपकी चलाई तै। मेरी बात सुन ले बाबू, बाहर बात पहुंचाने वाला कोई नहीं है यहाँ। हम तीनों घर के सदस्य हैं। मैं खड़्या, मैं कोनी थारे गेली। फिर तू मेरा बाप हो ही नहीं सकता। तू अपनी औलाद के बारे में नहीं सोच रहा। ना, मैं तेरा बाप कोनी आज तै। बाबू, एक बात था, मैं तेरा बेटा। तू मेरे तै दूर हो ले। तो बाबू, ये गलती तो मेरी है। हम न्यू कह देंगे कि या अपने आप सुसाइड करगी, ठीक है? तू तो के बेरा के कह देगा, तेरी चलावड़ी कौन सा है? कानून सै वो, थारा घर कौन? के करा बाबू, किसका धोरै? इसका बाबू धोरै फोन ना करिए। हेलो, पुलिस है।